पाक तुर्किया दोस्ती का नया बाब। पाकिस्तान और तुर्किया के दरमियान 24 माहिदों और MOUs पर दस्तखत कर दिए गए। तिजारती हुजम बढ़ाकर $5 अरब की सतह पर लाने पर इत्तफाक। वज़ीर आज़म और तुर्क सदर ने याददाश्तों मुआहिदों पर दस्तखत किए। मुआहिदे दिफा, तिजारत, तवानाई, साइंस एंड टेक्नोलॉजी, इत्तलात, फाइनेंस, मजहबी उमूर की वजारतों के दरमियान हुए। पाक तुर्किया स्ट्रेटेजिक ताल्लुकात मजीद मुस्तहकम करने के एलामिये पर दस्तखत किए गए। समाजी और सकाफती बुनियादों पर मिलिट्री सिविल सेनल्स के तबादले की मुफाहमती यादाश्त पर दस्तखत। एनर्जी ट्रांजिशन के शोबे में ताउन की मुफाहमती यादाश्त पर भी दस्तखत। एयरफोर्स इलेक्ट्रॉनिक वॉरफेयर से मुतालिक और एनर्जी ट्रांजिशन के शोबे में ताउन की मुफाहमती यादाश्त पर भी दस्तखत किए गए। कानूनी के शोबे में ताउन की मुफाहमती यादाश्त पर भी दस्तखत हो गए। दहशतगर्द मज़मूम अज़ाइम के लिए अफगान सरजमीन इस्तेमाल कर रहे हैं। पाकिस्तानी अवाम और मुसल्लह अफवाज ने मिलकर दहशतगर्दी का मुकाबला किया। वज़ीर आज़म शहबाज शरीफ का पाक तुर्किया मुफाहमती यादाश्तों और मुआहिदों पर दस्तखत की तकरीब से खिताब। कहा, गजा पर हमारा मौक़िफ़ वाज़ेह है। तुर्किया ने मसला कश्मीर पर पाकिस्तान की हिमायत की। पाकिस्तान कब्रिस के मामले पर हमेशा तुर्किया के साथ रहेगा। पाकिस्तान और तुर्किया के दरमियान गैर मामूली ताल्लुकात हैं। पाकिस्तान और तुर्किया के दरमियान बरादराना ताल्लुकात हैं। दोनों ममालिक के ताल्लुकात दहाइयों पर मुहीत हैं। उम्मीद है तुर्क सदर का दौरा पाकिस्तान बहुत मुफीद साबित होगा। तुर्क सदर रजब तैयब एर्दोगान ने कहा कि पाकिस्तान मेरा दूसरा घर है। दोनों ममालिक के मजबूत और बरादराना ताल्लुकात हैं। कायदे आज़म और अल्लामा इकबाल हमारे भी हीरो हैं। तुर्क सदर रजब तैयब एर्दोगान की वज़ीर आज़म हाउस आमद। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने मौज़िज़ मेहमान का इस्तकबाल किया। वज़ीर आज़म शहबाज शरीफ और तुर्क सदर के दरमियान खुशगवार जुमलों का तबादला। मुसल्लह अफवाज के दस्ते की जानिब से गार्ड ऑफ ऑनर पेश किया गया। वज़ीर आज़म ने तुर्क सदर को काबीना अराकीन का तारुफ कराया। तुर्क सदर की आमद पर दोनों ममालिक के कौमी तराने बजाए गए। तुर्क सदर ने वज़ीर आज़म हाउस में यादगारी पौधा भी लगाया। तुर्क सदर आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर से भी मिले। F-16 तैयारों की फॉर्मेशन ने मौज़िज़ मेहमान को सलामी पेश की। तुर्क सदर रजब तैयब एर्दोगान के वालिहाना इस्तकबाल के लिए मारूफ गुलकार शिराज अपल की आवाज़ में नगमा जारी किया गया। रात को मौज़िज़ मेहमान के पाकिस्तान पहुंचने पर सदर आसिफ अली जरदारी और वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने नूर खान एयरबेस पर तुर्क सदर का इस्तकबाल किया। दफ्तर खारजा के मुताबिक तुर्क सदर पाकिस्तानी हम मनसब आसिफ अली जरदारी से भी मुलाकात करेंगे। वज़ीर आला पंजाब मरियम नवाज शरीफ की इस्लामाबाद में तुर्किया की खातून अव्वल से मुलाकात। मरियम नवाज ने खातून अव्वल एमना उर्दवान का पाकिस्तान आमद पर शुक्रिया अदा किया। मरियम नवाज की पाकिस्तान तुर्किया पार्टनरशिप बराए सस्टेनेबिलिटी के तहत सर्कुलर इकोनॉमी की तकरीब में भी शिरकत। सुतरा पंजाब प्रोग्राम इंतहाई अहम और इनकलाबी प्रोजेक्ट है। पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप का आगाज़ किया है। मुकामी सनतें और कारोबारी बरादरी पंजाब के सफाई के निज़ाम में कुलीदी किरदार अदा करेंगी। सरकारी और निजी इश्तराक से सफाई के शोबे में मजीद जिद्दत, मौसरियत और पायदारी आएगी। मरियम नवाज ने खातून अव्वल एमना उर्दवान के हमरा मुख्तलिफ स्टॉल्स का मुआयना किया। आर्मी चीफ और अहम हुकूमती शख्सियात कल ग्रीन पाकिस्तान इनिशिएटिव के मुख्तलिफ प्रोजेक्ट्स का दौरा करेंगी। दौरे के दौरान GPI के तहत जारी ज़रई मंसूबों और मुख्तलिफ सहूलियात का जायजा लिया जाएगा। दौरे में GPI के स्मार्ट एग्री फार्म, ग्रीन एग्री माल और तहकीकी सहूलत मराकज़ का इफ्तिताह शामिल है। शुरका को GPI की ज़रई तरक्की से मुतालिक अहम कामयाबियों के बारे में आगाह किया जाएगा। ज़रई शोबे की तरक्की और जिद्दत से आगाही के लिए हुकूमती शख्सियात का मॉडल फार्म्स के दौरे का भी एहतमाम। आर्मी चीफ और वफाकी और सूबाई हुकाम के दौरे से ज़रई तरक्याती मंसूबों को मज़ीद फ़रोग़ मिलेगा। IMF का वफाक के अखराजात पर मॉनिटरिंग सेल बनाने का मुतालबा। बजट अखराजात के लिए इस्तेमाल होने वाली हर रकम का रिकॉर्ड तलब। ज़राए के मुताबिक मुतालबा पब्लिक फाइनेंस मॉनिटरिंग सिस्टम की तश्कील के लिए किया गया। मॉनिटरिंग सेल का मुतालबा IMF की जानिब से बजट के मशकूक इस्तेमाल पर किया गया। IMF ने बजट के इस्तेमाल से मुतालिक मुतादिद बार तहफ़्फ़ुज़ात का इजहार किया। तरक्याती फंड्स की रिलीज़ का नया सिस्टम तश्कील करने का भी मुतालबा किया। आइंदा बजट की तश्कील और अखराजात के साथ मॉनिटरिंग सिस्टम को मुंसलिक करने का कह दिया। दूसरी जानिब IMF मिशन की कल सुप्रीम कोर्ट बार के साथ मुलाकात होगी। IMF मिशन ने बजरिया ईमेल सुप्रीम कोर्ट से रब्ता किया। सदर सुप्रीम कोर्ट ने IMF मिशन को कल 3 बजे बुला लिया। सरबराह JUI मौलाना फजलुर रहमान से सदर सुप्रीम कोर्ट बार एसोसिएशन या रऊफ अता की मुलाकात। मुल्की सियासी सूरत हाल पर तबादला ख्याल।
مولانا فضل الرحمان نے کہا کہ قانون کی بالادستی کے لیے JUI بار ایسوسی ایشنز اور وکلاء کے ساتھ ہے۔ ادھر سابق سینیٹر مصطفیٰ نواز کھوکر کی بھی مولانا فضل الرحمان کی رہائش کا آمد۔ ملاقات میں موجودہ ملکی سیاسی صورتحال پر گفتگو۔ وفاقی وزیر داخلہ محسن نقوی کی زیر صدارت پاکستان کوسٹ گارڈز کے ہیڈ کوارٹر کراچی اہم اجلاس 5 ماہ کے دوران پاکستان کوسٹ گارڈ نے 31 کروڑ 50 لاکھ ڈالر کی منشیات اور دیگر ممنوعہ اشیاء اور آلات قبضے میں لیے۔ رواں مالی سال میں پاکستان کوسٹ گارڈز کے ریونیو میں اضافہ ہوا۔ وزیر داخلہ نے ایران جانے والے زائرین کے لیے فری سروس شروع کرنے کا پلان طلب کر لیا۔ محسن نقوی نے یادگار شہدا پر حاضری دی، پھول رکھے اور فاتح خوانی کی۔ وزیر داخلہ نے نادرہ میگا سینٹر ناظم آباد کا افتتاح بھی کر دیا۔ پاسپورٹ آفس میں شہریوں کو 24 گھنٹے سہولت ملے گی۔ وزیر اعلیٰ سندھ کی زیر صدارت حادثات اور دیگر ٹریفک مسائل پر اجلاس۔ حادثات اور دیگر ٹریفک مسائل پر قابو پانے کے لیے اہم فیصلے کر لیے گئے۔ سندھ کے سینئر وزیر شرجیل انعام میمن نے پریس کانفرنس میں کہا کہ کراچی میں ڈمپرز کی ٹائمنگ تبدیل کی جا رہی ہے۔ ڈمپرز رات 10 سے صبح 6 بجے تک چل سکیں گے۔ شہر میں غیر رجسٹرڈ گاڑیاں نہیں چلیں گی۔ جعلی نمبر پلیٹ اور ڈرائیونگ لائسنس نہ ہونے پر کارروائی کا فیصلہ کیا گیا ہے۔ کم عمر بچوں کی گاڑی چلانے پر بھی پابندی عائد ہوگی۔ پولیس سپاہی بھی سادہ لباس میں اسلحے کی نمائش نہیں کر سکتے۔ لائن آف کنٹرول پر بھارتی تخریبی کارروائیاں بے نقاب۔ آزاد جموں کشمیر اور گلگت بلتستان میں بدامنی پھیلانے کی تفصیلات سامنے آ گئی۔ سیکیورٹی ذرائع کے مطابق بھارت کی جانب سے دھماکہ خیز مواد کی نقل و حمل اور استعمال کے ذریعے تخریب کاری کی کوشش کی جا رہی ہے۔ شواہد کے مطابق LOC پر بھارت کی طرف سے IEDs لگانے کے واقعات میں اضافہ ہوا۔ بھارتی IEDs دھماکوں کے نتیجے میں اب تک متعدد معصوم شہری زخمی اور شہید ہو چکے ہیں۔ 4 تا 6 فروری 2025 کے دوران بٹل سیکٹر اور راولا کوٹ کے علاقے میں 4 بھارتی IEDs برآمد۔ دھماکے سے ایک شہری شہید۔ 12 فروری 2025 کو بھارتی فوج کی دیوا اور باکسر سیکٹر میں فائر بندی کی خلاف ورزی میں 2 جوان زخمی ہوئے۔ پاکستان کا بدامنی پھیلانے اور بھارتی IEDs کی نقل و حمل پر بھارت سے احتجاج۔ اقوام متحدہ کے ساتھ بھارتی تخریبی سرگرمیوں کے شواہد کا بھی تبادلہ کیا۔ بھارتی وزیراعظم امریکی صدر ٹرمپ سے ملاقات کے لیے واشنگٹن پہنچ گئے۔ خبر ایجنسی کے مطابق ملاقات میں ٹیرف، ٹیکنالوجی اور تجارت پر تبادلہ خیال ہوگا۔ امریکی صدر نریندر مودی سے ملاقات سے قبل باہمی ٹیرف پلان کا اعلان کر سکتے ہیں۔ بھارتی وزیراعظم کی آمد پر امریکہ میں سکھ کمیونٹی کا احتجاج۔ مصر کے صدر عبد الفتاح السیسی کا اردن کے شاہ عبداللہ سے ٹیلی فونک رابطہ۔ دونوں رہنما فلسطینیوں کی بے دخلی کے بغیر غزہ کی تعمیر نو پر متفق۔ مصری صدارتی دفتر کے مطابق مشرق وسطیٰ میں امن کے لیے صدر ٹرمپ سے تعاون کے خواہش مند ہیں۔ ادھر فرانس نے امریکہ کا غزہ پر قبضے کا منصوبہ مسترد کر دیا۔ فرانسیسی صدر کا کہنا ہے کہ امریکی صدر غزہ کے لوگوں اور عرب ممالک کے حقوق کا احترام کریں۔ اتنی بڑی آبادی کو نشانہ بنانے کے لیے آپریشن کرنا درست نہیں ہے۔ غزہ کی تعمیر نو کا یہ مطلب نہیں کہ فلسطینیوں کا احترام نہ کیا جائے۔ فلسطین تنازع کا واحد حل 2 ریاستوں کا قیام ہے۔ فلسطینیوں کو غزہ میں آباد اور خوشحال دیکھنا چاہتے ہیں۔ غزہ پر امریکی قبضے سے مشرق وسطیٰ میں مزید عدم استحکام پیدا ہوگا۔